बाक़ी भगवान जे दर ते वञी करे झोलियूं फैलाए ॿी शयूं न घुरो। भगवान मूंखे हे ॾे, भगवान मूंखे हो ॾे, न। असांजा बाबा भगत राम साहिब जन चवंदा, भगवान खां वञी करे भगवान खे ई घुरी चो कि जॾहिं तू ही मुंहिंजो थी वएं त बाक़ी कमी कहिड़ी रहंदी। तुम साथ हो जो मेरे किस चीज की कमी है। प्रभु तू जॾहिं मूंसां गॾु आहे त मूंखे कंहिं शइ जी कमी आहे। हिकिड़े राजा ऐलान कयो कि भाई सुभाणे मुंहिंजो जन्मदिन आहे ऐं मुंहिंजे राज में जेकी बि प्रजा रहंदी आहे उहे राज में अचनि, जेकी जेकी शइ वणे उन ते हथ रखे ऐं खणी वञे। ध्यान ॾिजो, भक्तमाल जी कथा कोन्हे भाई, है न, दृष्टांत आहे। राजा खुश हुयो, जन्मदिन हुयो, चई सुभाणे जेको भी अचे माण्हू बस मुंहिंजे राज महल में जेकी भी शयूं आहिनि जे ते हथ रखंदो उहो शइ हुनजी थी वेंदी। कई माण्हू आया, कंहिं घोड़नि ते हथ रखियो त घोड़ा हुनजा थी विया, कंहिं सैनिक ते हथ रखियो त सेना हुनजी थी वई, कंहिं राजमहल ते हथ रखियो त भगवान राजा हुनखे राजमहल ॾिनो। सभु जेको भी घुरे माण्हू उन्हनि खे ॾींदा, उन्हनि राजा ॾींदो वञे। हिकिड़ो नंढो ॿार आयो डुकंदो डुकंदो, उहो वियो डुक पाए राजा वटि ऐं सिधो वञी राजा जे मथे ते हथ रखी। जी पुट छा थो करे? चई राजा साहब तव्हां चयो न कि जंहिं ते बि हथ रखंदो उहा शइ हुनजी थी वेंदी, त मां तव्हां ते हथ रखियो, हाणे तव्हां मुंहिंजा थी वियो। अगरि तव्हां ई मुंहिंजा थी वियो त तव्हांजी पूरी जेकी बि प्रजा शयूं आहिनि उहे कंहिंजी थी? मुंहिंजी थी। राजा खूब हुनजो सत्कार कयो कि एॾो चालाक ॿार, एॾो विद्वान ॿार, एॾो होशियार ॿार। चओ हरे राम। असां भी नंढी नंढी शयूं घुरंदा आहियूं, भगवान मूंखे हे ॾे, भगवान मूंखे हो ॾे। कोई विरला संत भक्त हूंदा आहिनि, उहे भगवान खे वञी चवंदा आहिनि प्रभु तू मूंखे पंहिंजो प्रेम ॾे, तू मूंखे भक्ति ॾे, तू मूंखे सेवा ॾे, बाक़ी मूंखे कुझु न खपे। कई भक्त अहिड़ा थिया आहिनि जिन जे जीवन में काफ़ी शयुनि जो अभाव रहियो आहे। कंहिं वटि घर न हुयो, कंहिं वटि दौलत न हुई, कंहिं वटि दुकान मकान न हुयो, पोइ बि उन्हनि भगवान जी भक्ति घुरी आहे।